बाबा सत्यनारायण के नगरी रायगढ़ म कांवरिया मन के टोली पहुंचिस। सावन के महीना म सोमवार के दिन म बोलबम कांवरिया मन के टोली हर बाबा धाम कोसमनारा, घोघट, पानपोस, शिवालय, देवालय, मंदिर म जल चढ़ाए बर पहुंचत हे, जहां छत्तीसगढ़िया उड़ीसा क्षेत्र के लोगन मन बाबा सत्यनारायण के दर्शन करे बर दूर दराज ले पहुंचत हें। बाबा सत्यनारायण धाम के नगरी रायगढ़ म उड़ीसा प्रांत सहित अन्य प्रदेश के बाबा भक्त मन कांवर म जल लेके पैदल पैडगरी कतारबद्ध लाइन लग के बाबा के नारा के साथ म जल चढ़ाए बर बोलबम के नारा लगावत आवत हें, जहां सत्यनारायण धाम पहुंचे बर भारी मशक्कत भाव भक्ति के साथ म कांवरिया मन के हुजूम हर आघू बढ़त हे, जहां मेर शिव आराध्य करत भोले दरबार म भाव विभोर होवत हे, जहां जल चढ़ाए बर आदमी कतारबद्ध लाइन लग के अगोरा करके दर्शन करे बर कोसमनारा के द्वार तक पहुंचत हे अउ मंदिर, शिवालय, देवालय म भाव भजन भक्ति के साथ म लोगन मन भाव विभोर होवत नजर आवत हे। हमर चैनल म लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।